बैकुंठपुर तहसील के अंतर्गत पटवारी कार्यालय पटना अउ बर्दिया पटवारी कार्यालय के किसान मन चक्कर काटत हे, तभो ले संबंधित पटवारी मन जग किसान मन के मुलाकात ह नइ हो पावत हे। जनपद सदस्य बिहारी लाल रजवाड़े ह बताइस कि 15-20 दिन ले उक्त कार्यालय म पटवारी मन नइ बइठत हे, जेखर से किसान मन ल कठिनाई के सामना करे ल पड़त हे। नायब तहसीलदार अंकिता पटेल बताइस कि अभी शासन के काम चलत हे, जेमा पटवारी मन व्यस्त रहिथे। तभो ले ओमन ल निर्देश देहे गए हे कि समय निकाल करके बीच-बीच म कार्यालय म बइठें। 15-20 दिन ले पटवारी मन ल कार्यालय म नइ बइठे के आरोप ह गलत हे। 4-5 दिन हो सकत हे कि पटवारी मन कार्यालय म नइ बइठिन होही। 20 सितंबर ले जम्मो पटवारी मन अपन-अपन कार्यालय म बइठही। नायब तहसीलदार ह ये भी बताइस कि जिन किसान मन के ज्यादा जरूरी काम रइही, ओमन तहसील कार्यालय म आके मोर माध्यम ले अपन काम ल करा सकत हे। तो मैं बताना चाहूँगा कि विगत 15-20 दिन हो गया है, चूँकि राज्य शासन के निर्देशानुसार 17 तारीख से नवीन पंजीयन कार्यक्रम चलाया गया है, ताकि किसानों को आसानी से उनका पंजीयन हो सके और समय ऊपर वो अपने धान का बिक्री कर सकें। पर राजस्व निरीक्षक मंडल पटना में दो तीन हल्का ऐसे हैं, जैसे बर्दिया हुआ, आपके पटना में भी यही दिक्कत हो रहा है कि किसान तो आते हैं, पर कार्यालय में पटवारी के न रहने से उनको बैरंग वापस जाना पड़ रहा है। लोक सेवा केंद्र में जाने पर वहाँ पर डिजिटल सिग्नेचर न होने के कारण अभिलेखों में हमारे किसान नक्शा खसरा B1 नहीं निकाल पा रहे हैं। इससे पंजीयन का काम बहुत धीमे गति से पटना आदिम जाति सेवा सहकारी समिति में चल रहा है।